नमस्कार दोस्तों। धार्मिक ग्रंथों के अनुसार प्रतिवर्ष माघ महीने के शुक्ल पक्ष की एकम तिथि से गुप्त नवरात्रि प्रारंभ होती है। इस वर्ष 2025 में 30 जनवरी बृहस्पतिवार से यह नवरात्रि शुरू होगी और यह नवरात्रि बहुत ही खास है। अतः हम इस नवरात्रि में गुप्त तरीके से माँ दुर्गा के मंत्रों का जाप करके माता दुर्गा को प्रसन्न कर सकते हैं और अपनी मनोकामना भी पूर्ण कर सकते हैं। तो आइए चलते हैं, मंत्र की शुरुआत करते हैं। दोस्तों, आपको बता दें कि आप अगर मंत्र जाप करने में असमर्थ हैं तो आप मोबाइल में लगाकर इसे सुने, आपको वही लाभ मिलेगा जो मंत्र को जाप करने से मिलता है। तो चलिए मंत्र की शुरुआत करते हैं और अपनी मनोकामनाओं को भी पूर्ण करते हैं। माँ के मंत्रों के जाप से हम माँ को प्रसन्न करते हैं, उन्हें मनाते हैं और अपने घर में खुशियाँ, तरक्की प्राप्त करते हैं। गुप्त नवरात्रि में की जाने वाली साधना में उक्त 10 महाविद्याओं का संबंध अलग अलग देवियों से है। आपको बता दें कि गुप्त नवरात्रि के दिनों में आप जिस भी देवी की पूजा साधना करते हैं, उनकी पूजा में आप उनके मंत्रों का जाप करते हैं। इसी संबंध में 10 देवी माँ के खास मंत्र भी आपकी सुविधा के लिए हम प्रतिदिन आपको अलग अलग मंत्र का जाप करने के लिए बताएंगे। अतः पूजन के बाद माता के मंत्रों का जाप करके आप गुप्त नवरात्रि में माता को प्रसन्न करके आप पूरा लाभ उठा सकते हैं। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। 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 श्रीं क्लीं ह्रीं
वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं
वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं
वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं
वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं
वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्रीं क्लीं ह्रीं वरदाय नमः।